भैया लोग के फरमाइश लगी तो के नायका हो जाओ तो सब हेलो तो क्या हमारा दुकानदारिया चले दा गरीब आदमी आयल बड़े दो चार गावे के तीरे तो कहा नाम हो कि करिया कपड़ा महावीर जी के झंडा ना होला। करिया कपड़ा महावीर जी के झंडा ना होला। जवन गाना समझ में आ जाए वो गाना गंदा ना होला। जय हो जय हो। हेलो 2 गो लड़का गईले बोल बम तक ध्यान से सुनत रहे। 2 गो लड़का गईले बोल बम। अब बोल बम तो गईले तो ठीक बा लेकिन देवघर में जाके क्या करते रहे मालूम बा? एगो दुकानदार के एगो प्रसादिये उठा के खा गईले। अब एगो लड़का देखत तो कहता कि चलो पापा के कहे घरे पे। लड़का कहते ना रे चुप चुप चली लो एगो तोरो के दे दनी में से रुक। तो जौन खैले रहे उ लड़का कहता कि हम तो देख ले लिया जाइयो हला करे ले रे तैका मांगला प हमारा के मारे ले रे। कहता कि तैका मांगता तो तेरा बड़ा खर्चा लगता बिना पिटौले आज ना छोड़ के रखे। और सबसे छुद रहा उड़ो तो जाओ फोट से उठा के खा जाता रहे समझ। हाँ आज के नहीं के बहुत दिन के मारे कहते रे कि हम तो देख ले लिया जाइयो हला करे ले रे तैका मांगला प हमारा के मारे ले रे। जो ठले बाड़े कहता रे कि छावड़ा चुप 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 तैका ले ले छावड़ा चुप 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 तैका ले ले। पैसा ले लह कामर खरीदब की न ले ले भांग रे। सावन भर मोटे विमान कर तारे मांग रे। लइका कहतर कि सुन पैसा ले लह कामर किने खातिर भांग किन के खा गेलो। कहतड़े ऐसन कामवा काहे तू करे ले रे। ऐसन कामवा काहे तू करे ले रे। और कहली उछावड़ा कहता रे कि यार चुप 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 तैका ले ले रे यार चुप चुप चुप
हल्ला करबो गावे जाके कहब जाके रवि से हल्ला करबो गावे जइबो कहब हम मस्ताना से तोरा भाई के कहबो पप्पो के कहबो कहबो तोरा नाना से हल्ला करबो गावे जाके कहब हम मस्ताना से माई के कहब पापा के कहब औरी कहब नाना से और कहले लास्ट में काहे मस्ताना जी से तू जरे ले ताका नारायणकृत भाई इनकरा के देख के जरल है सारा उठा ले तारा कहा तारा की जरूरत कहले काहे मस्ताना जी से तू जरे ले रे छावड़ा चुप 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 पैसा ले छावड़ा चुप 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 पैसा ले छावड़ा चुप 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 पैसा ले छावड़ा चुप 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 पैसा ले। प्रेम से बोलिए बजरंगबली महाराज की जय। चलिए नीतीश कुमार जी की तरफ से